ए जी, का हो आप ब्यास हैं कि गाय खाएं? जेवने समझ लो। तनी बताएं, आपसे वो काम पूछे के बा अब बात। पूछो बतिए ना, पूछो ना। हम इतना दिन से वीडियो बनाओ तनी, हाँ, वो वीडियो ना वायरल होता, ना चलता, ना भागता, ना लाइक मिलता, ना कमेंट मिलता, ना सब्सक्राइबरे बढ़ता। आखिर हम करी त का करी? अरे यार तो एकरा से घबरा गइल बड़ू का। हम ढेर बेकार वीडियो बनाओ तनी, वो है टंगरी देखावत, सजांघा देखावत, तड़ी से ढूंढी देखावत, तड़ी से तो मने ओके सब देख लेता है। जाना तड़ू, बुरा चीज के प्रचार बहुत जल्दी हो जाला आ हाँ नीमन चीज के प्रचार धीरे धीरे होला। आ बुरा चीज के प्रचार जितना जल्दी होला ना उतने जल्दी ओकर पतन हो जाला। आ नीमन चीज के प्रचार धीरे धीरे होला ना तो आजीवन टिकाऊ रहेला। तो हम थान ले बनी। तोहरा वीडियो पर सुना, तो हर वीडियो पर व्यूज आवे या न आवे, सब्सक्राइबर बढ़स या न बढ़स, मायने एकर नहीं खे। प्रतिदिन उतने जुनून और जोश के साथ वीडियो बना करके चैनल पर अपलोड करे, खाली सीखा हिम्मत हौसला के साथ, ठीक ना। हम थान ले ली हाँ वीडियो चली चाहे ना चली, लेकिन हाँ, हम टंगरी देखावे वाली ढोंड देखावे वाली नहीं खी। ना ना वैसन काम ना। देखा सैड मूड में बाड़ू, गाना एगो सुना दें कि मूड सही हो जाओ, ठीक खीस ना। बोलो तो कहीं से मेहनत करने कुछ होते नहीं की तो। ना ना तो ओकरा से नहीं घबरा के हम गाना एगो सुनाते हैं तोहरा के। देखो एक जना का शादी भइल लो, आ शादी क के कैसहू मौसम ने ढूक के एक आध दिन सुहाग रात बेचारू मना ले हलन, वो अधूरे भई रहे। आ एकरा बाद चल गइलन परदेश कमाए, मजबूरी बा। तो उनकर मेहररुआ कहतिया कि सदिये करा के गइल विदेशवा, रोवता सामान चौकी, आ बेलन के सैया अब तह खोजेला रोज रोज चौकी, बेलन के सैया अब तह खोजेला रोज रोज। हे सदिये करा के गइल विदेशवा, रोवता सामान चौकी, आ बेलना के सैया अब तो खोजेला रोज रोज चौकी, बेलन के सैया अब तो खोजेला रोज रोज। अरे तो जी बेला नवा वो काहे लेके गोल जी? भक बौरा है कहीं का। हाँ, मने कहल जाला आधा कहे तो मर्द बुझे, आ पूरा कहे तो बरद। आखिर तो बेला ना नैहर से काहे बदले लेके गई? बे तो ऊ तो बेलनवा बटले बा, हाँ, ओके दूसर न बेलन चाहता। ओरिजिनल बेलन हाँ फटका पूरी पकाएला। हाँ हो। एगो रोटी पकाएला, एगो पूरी पकाएला, पातल पातल होला ऐसे ऐसे। हाँ हाँ उहे आ उहे। मोटका होला हेती हेती रोटी पकेला। वही बेलनवा का, वही बेलन का दिहल जाला दहेज। तो अच्छा, ओके ओ बेलन का आवश्यकता बा, ठीक ना। तो ऊ बेलन लेके चल गइल बा तो ओकरे खातिर तड़पतिया। तो बताओ निक कइले बा कि गलती। अब आप ही बताइए।